क्या दित अल्लाह ताला अमुक तौफीक चूँकि मर्द हजरात वारियाह प्रोग्राम बोजन मर्दन खतर वारियाह प्रोग्राम गसन मर्द मस्जिदन मज ति गसन मर्द जुमा दह ति गसन तत बोजन पत्ता अमल छा करन नशा करन सह पत्त ब्याक सवाल मगर यमन मस्तूरातन यम गर आसन लगित पन्न पन्न कामन कुनत कोड़ लगित पन्न पन्न कामन कुनत बाजर वराय यम जन गामन मज मसाजिद यमन मज आसन मस्तूरातन हुंद ज्यादा इंतजाम कहीं मसाजिदन मज आसे तिहंद खतर ति अख कमरहना ये तिम ति बाजमात नमाज पढ़न यम जन तिमन ति हक बोजुन तिमन ति दीन बोजनुक हक तिमन ति कुरान बोजनुक हक तो अल्लाह ताला दित तथी तौफीक कि सपदे ये जमा तो अम पे दुरूद सलाम बरजाति अकदसी मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम जन सठा कोशिश कर मस्तूरातन मुतलिक तिमन नसीहत कर चूँकि मस्तूरात यमे माशरुक हिस्सा तो यम जन मस्तूरात कोड़ माज बेन यम यमी कायनातुक हिस्सा तीस कालस चल न दुनिया यीस कालस न मर्दस सत मस्तूरात मस्तूरातन मुख्तलिफ शक्ल मुख्तलिफ शक्ल मतलब गो मोन कि यह सा तिमन मुख्तलिफ यह सा यह बुथ शक्ल ना मतलब गो कि मस्तूरातन कह मस्तूरात माज हंद बराबर कह बेन बराबर कह कोड़ बराबर या गरस मज कह अत मोज कह अत बेन कह अत नोश कह अत यह सा यह कूड़ तो अत शक्ल मज सान माज या सान कोड़ या सान बेन आसन यिथ पठन अस हक मर्द महनवन कि तिम पढ़न नमाज तिथे पे मस्तूरातन ते आसन हक मगर सठा कम तवज्जो गसन यमन कुनत तो वन दरसगाहन हुंद इंतजाम दरसगाहन मज बोजन दरसगाहन मज कोड़न पढ़नावन या यमि गाम वराई बाकियन गामन मज इथे पे तो अगर वो यम पन्ने गाम वराई अगर तुम नबर पहन गो तत कोता इंतजाम कोड़न हंद खतर तत कोता मस्तूरातन हुंद तिहंद दीन मतलब दीनी शऊर पैदा करने खतर कत चीज कर बहुत इस्लामाबाद पढ़नावन तत कौचा कोड़ पढ़न तो कोता शऊर तिमन यह जरूरी कि यीस कालस पन्निस दीनस मुतलिक बोजो रोजो थोड़ा हैसन मज आये दिन वुचन कि मुख्तलिफ किस्मिक किस्स गसन मुख्तलिफ यसा हे सब कर यसा सब कर आये दिन वुचन मुख्तलिफ किस्स गसन सोशल मीडिया पे वुचन फलान दो गो फलान जाय गो यिथ पे फिस्तन जाय गो यिथ पे हुत गो यिथ पे ये गो यिथ पे यह सोरे आसन क्या यह सोरे मतलब अनपढ़गी आसन जहालत आसन क्या यह तिमन तिमन गरन मज गसन यम किस्स यमन जायन अनपढ़गी आस जहालत आस लाइलमी आस नादानी आस गसन मगर तुम वुचो तिमन गरन मज यमन मज अल्लाह ताला शऊर दितमुत बेदारी दिसम तिमन गरन मज गसन किस्स कह पतमी लटि वुचो तुम कि मतलब कुन जाय आय नोश मारन कुन जाय आय नोश जालन कुन जाय आय कुस तान मारन कुन जाय आय फिस तान मारन कुन जाय आय क्या तान मारन यह कम गसन हाँ ये तिमन पाई मारन गुनाह ये तिमन पाई फलान चीज गुनाह इसलिए अस खतर जरूरी कि करो पन्निस पानस अंदर शऊर पैद कत मज पन्निस पानस मज करो शऊर पैद कि वो कि क्या कम खतर रबन बनमित क्या रबन अल्लाह ताला यूत नियामत दिवन यम कम खतर दिवन माज जवन तम सात क्या तम सात लकूट मतलब किलो तो कस तान ग्राम वजन सारी बत तुह ना पत् अल्लाह ताला परवरिश कर अल्लाह ताला रब्बुल आलमीन अल्लाह ताला पालन पोसन अगर न सह सेहत दी कुछ दी सेहत अगर खबर कत दवा तमो खबर कत गजा तमो सह दी सेहत कहीं दी सेहत तमिस वन रब्बुल आलमीन न वन इसलिए मे कर तुम ब्रोट कन सूरह आराफ क्या आयात तिलावत वह तुम मज पढ़मित तो यमन कर बह आयात बयानातन हुंद थोड़ा तर्जम हिू तो बह बोजना पे कि ये क्या अल्लाह ताला फरमान अल्लाह ताला फरमान कि यह किताब में तुम नाजिल कर कस किताब कुरान मजीद कोर मे तुह कुन नाजिल यानी यह कोर मे पन्निस नबीस पे नाजिल तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वन कि कुरान मजीदस मज क्या इसलिए कुरान मजीद युस हुकुम तुह यी सह गि दिल खूलित बोजुन क्या गि बोजुन सह गि दिल खूलित बोजुन तथ मज गि दिलस मज कह तंगी महसूस करें वन क्या बन वन कुरान मजीद यह पगह रोज इन वाजि ना अस मज गि दिलस मज यह तंगी ग महसूस कि है वन क्या बन वन रोज इन वाजि वन कथ पे दर वन क्या बन वन लगे बच वन गम ये पे ना इंसानस गि हमेशा पन दिलस मज खुशी महसूस ग कि मानी जिंदगी मज आया रोज मानी जिंदगी मज अत मज शुक्र कर खुदायस इसलिए अल्लाह ताला फरमान कि तुहंदन दिलन मज गि कह कुन किस्म तंगी गई
तो ये सात तुम मेन आयात पढ़ने ये सात तुम कुरान पढ़ने ये अम पे दोमिस आयतस अल्लाह ताला फरमान तुम करो ये कुरान मजीदस इत्तिबा तुम पकिव ये कुरान मजीदस पत पत यानी कुरान मजीद मानिव कुरान मजीदस मज अहकाम तम मानिव कुरान मजीदस मज चीज़ तम मानिव यम नश कुरान वन पत रूजो तम नश रूजो पत बाकियन पत पत मो पकिव कुरान मजीदस मज वो अत मज क्या अथ मज सानि खतर कामयाबी अथ मज सानि खतर रस्तगारी त्रेमिस आयतस मज अल्लाह ताला वनान कि मे हसा कर वारिया कौम हलाक मे हसा कर वारिया कौम हलाक तो तिमन आव मोन अजाब तिमन आव मोन अजाब अड़न आव रात क्युत अड़न आव दोहले यानी अल्लाह ताला वुचन आसन कुस कौम क्या कर पत् अल्लाह ताला अजाब अनन कंस दोहले अजाब कंस रात क्युत अजाब क्या अल्लाह ताला बेहतर जानन कि कत कौमस क्या अजाब अड़ कौम कर अल्लाह ताला मिटो अल्लाह ताला अड़ कौम वाव तुलन तम गई नेस्त नाबूद तथ सि अड़न त्रोवन बुनिल अड़न ओन सौलाब अड़न ओन क्या तान अड़न ओन क्या तान गो अल्लाह ताला कर अनन अजाब तुम ये अल्लाह ताला कर अनन अजाब ये कौम नाफरमान गसान कौम नाफरमान गसान ये अल्लाह ताला सुंद हुकुम पस पुश त्रो नबी सुंद हुकुम पस पुश त्रो सहाबन हुकुम पस पुश त्रो बुजुर्गान दीनन हुकुम पस पुश त्रो पे अनन अत कौमस अल्लाह ताला अजाब तुम बासान वनकस तकिस अजाबस मज तुम बासान कत अजाबस मज वनकस वनकस रूदे पे ना शीन पे ताप वुच क्युत ताप क्युत आज युत मेयस मज ताप तुत ताप आज मा गोस ताप आसन आज क्युत ताप गोस आसन आज वन कथ वन बिहित अंदर कनी आसन बिहित मगर तुम वो आज कमीजदारन मज लूख पकान आज कमीजदारन मज लूख पकान तुत यह अजाब सानि खतर यह सानि खतर अजाब यह गि खुश गन इंसान अत यपर अत गि खुश गन अत गि खुश गन कि ताप ना यह सानि खतर अजाब अल्लाह ताला दीन अमे अजाब नश नजात तवे अल्लाह ताला ये आयतस में वन कि मे हसा कर वारिया कौम हलाक पन्ने अजाब सत पन्ने अजाब सत अड़न आव यह रात युथ अजाब अड़न आव दोहली अजाब अच्छा ये तमो अजाब वुच ये तमो कौमो अजाब वुच पत अयाव तमो ईमान पत वनाव तमो दोपुक ए रबा वन पढ़ो नमाज वन करो प्रथ कह यह वन वनक तरो मगर तम पे वोन अल्लाह ताला तमन दोपनक ना वन कह वन मे वनाव तुम वस तान सेहत थाय मो फलन चीज दिशा मो फिसन चीज दिशा मो मगर तुम करो ना अम पे गई तुम टस मस कहें वन ये तमो अजाब वुच वसन तमो ये वुच पन्नो अच्छो वुचुक पन मोल मारन पन बोय मारन पन मकान दजन पन कह चीज गसन पे वो तमो खुदा ये लगो बलाय अमे ईमान मगर अल्लाह ताला मोक वन वन कह वन रुक बह अजाब रुक मे मोन अम पे वन अल्लाह ताला कि बह हसा पृस तिमन पैगम्बरन तम मे सोजाय कि तुम वातनोवा पैगाम बे हसा पृस बह तिमन लूकन तमन कुन पैगम्बर सोजाय तिमन पृस बह तमवे मना अस कुन आव ना पैगम्बर हजरत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आय ना अस पृछ अल्लाह ताला तुह क्या दितु जवाब टठस पैगम्बरस तो यम ते पैगम्बर अल्लाह ताला सूझ तिमन पृछ अल्लाह ताला कि तुह वातनोवा पैगाम मोन तमो वातनोमुत तमो मा थो कह कसर पथ कुन तमो वातनोमुत इसलिए मानो कोड़ो ये तुम कोड़े योत तो ये तो मे फख्र कि तुम आयव ये कोर ये इंतजामिया फैसल ओतर पे दोप कि ये करो कह प्रोग्राम कोड़न मुतलिक तो अत मुतलिक परस तक प्रोग्राम कोर्मुत मगर पे सपदो यह प्रोग्राम ज्यादा कह तो चूँकि मुख्तलिफ हालात वाक़ात गसन तो पे सपदो यह प्रोग्राम कह इसलिए आज बे अक लटि जमा तो मे कर सूर आराफ अमिक आयात कर मे तिलावत कि अल्लाह ताला वन ईमान अनिव अमल करिव अल्लाह ताला सुन बूझिव तसंदिस रसूल सुन बूझिव तथ दोहस मो प्रड़िव ईद अजाब यीव बेच वनकस अकिस अजाबस मज शामिल मगर वन तस्ली मस कहें यमिस नमाज फर्ज सह नमाज पढ़ान यमिस रोज फर्ज सह रोजे थवान या यमिस कम जिम्मेदारी अल्लाह ताला थम सह कर बस पत लग कत नंबर अख गरस पत लग पन्नस पानस पत लग मगर अत सरसै मुतलिक पगह पृछन अल्लाह ताला पृछ सारे नियामतन मुतलिक क्या पृछ सारे नियामतन मुतलिक पृछ अल्लाह ताला मे वो तुम गो कि ये सात बच्चे जावन माज सह कोता सह ओर प्यून कस ग्राम पे कुछ बोड़ कर अल्लाह ताला ना जन दप ना तमिस दोद दिवान तमिस लैक्टोजन दिवान तमिस हम चीज दिवान बिस्किट दिवान तम चीज कुछ दिवान तम चीज अल्लाह ताला अच्छा पे जन दिमो अमिस खबर कोता मगर अल्लाह ताला ये बोड़ कर यह बोड़ ग मिसाल के तौर पर मगर तथ बरकस अल्लाह ताला सेहत थवान सान गरन मज अमन अमान थवान सारी नियामत इन नियामतन पे सरन सोचन
तो चूंकि वहीं छो तुम कोड़ मे वोन गोड़े कि तुम ये सानि समाजिक हिस्स बराबर इत पे अक साइड बोय आसान बे साइड बेना गरस मज कस नेचुक त गरस मज कोड़ त कस कोड़े योत यह अल्लाह ताला सुन दिन तो इथे पे मर्द महनू जनान महनू न लगे मर्द कुन तो न लगे जनान कुन दोनवे जरूरी ना वह मर्द कर पन्ने खतर कोशिश कि नसा मे गो हिदायत लबन मे गोस यह मे गोस नीकी गन पगह मरो तम सात गोस मोन त्रकड़ पोतर गोब आसन नीकियन हुंद त्रकड़ पोतर तत ना कह तवे वन फमन सकुलत मवाजीन फहुआ फी ईशत रादिया यम सात तुम बोजान यह सूरत कि अल्लाह ताला फरमान यम सात पगह क़यामतिक दह हिसाब किताब लगे तत तोलन नाम अमाल फमन सकुलत मवाजीन यम सुन नाम अमाल नीकियन हुंद नाम अमाल गोब लगे यम सुन नाम अमाल गोब लगे फहुआ फी ईशत रादिया सह मज वमन खफत मवाजी कुरान शरीफ वमन खफत मवाजीन फउम्मुहु हाविया यमिस नीकियन हुंद त्रकड़ पोतर लोत लगे तम सुन ठिकान जहन्नम इसलिए अल्लाह ताला बराबर बराबर दिवन मर्दस त मजूर त जनान महनस त मजूर कंस कोड़ मा ख्याल कि ना कोड़ महनन तत शायद पुरस्गारा कह ना तुम तौ तत पुरस्गार बे तुह अल्लाह ताला तूता सवाब दिवन यूता मर्द महनस दिवन अल्लाह ताला फरमान मन अमिल सालिहम मिन ज़करिन औ उनसा वहुव मुमिनुन फलनुहयिन्नहु हयातन तय्यबा ईमान यम ओन चाहे मर्दन ओना या मस्तूरात ओना अस हसा दिमो तमिस बेहतरीन जिंदगी तो सह रोज असल ये जिंदगी मज मगर कुस रोज यमिस शख्सस अल्लाह ताला ईमान दी उस ईमान अन पे तथ पे अमल कर तो सह कर चाहे सह मर्द आसिन या मस्तूरात मज आसिन मगर अल्लाह ताला अत मज शरत थावन वहुव मुमिन ईमान आसि तेल अल्लाह ताला सवाब दिवन ईमान क्या गो अल्लाह तालास पे ईमान अस गژھِ आसुन ईमान कि अल्लाह ताला वहदहु ला शरीक अस गژھِ आसुन ईमान कि मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तसिंद रसूल जन्नतस पे ईमान जहन्नमस पे ईमान मलाइकन पे ईमान किताबन पे ईमान इन सारे पे पता कि ईमानस कह पिलर तिमन पे ईमान थावन मसलन अल्लाह तालास पे ईमान मसलन अल्लाह तालास पे ईमान तसिंदन रसूलन पे ईमान तुम थो मे कुन ध्यान अल्लाह तालास पे ईमान तसिंदन रसूलन पे ईमान तसिंदन मलाइकन पे ईमान तसिंदन किताबन पे ईमान आखिरत किस दोहस पे ईमान बे तकदीरस पे ईमान क्या तकदीरस पे ईमान यम चीज जरूरी मसलन अल्लाह तालास पे सह सारे तुम सारे अल्लाह तालास पे ईमान सह अर्शस पे अल्लाह ताला तति पे सान सारे एक्टिविटीज वुचान सारे काम अल्लाह ताला वुचान अल्लाह ताला पे कन निगहबान यह करो ना अस करो तनहाई मज कम सह अल्लाह ताला वुचान तवे अल्लाह ताला वन लतीफ़ुन खबीर सह सठा बारीक बीन सह पे मतलब निक खो नुक चीज अल्लाह ताला वुचान सह बाखबर सान अहवाल नश गो ये इथे पे अम पे तमाम नबियन पे ईमान थावन तो तिमो नबियों मज सैनिस टाठिस नबीस हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी नबी तिमन पे ईमान थावन अहन सा तिमो वातनो अल्लाह ताला सुन पैगाम तान तिमन पे गो कुरान नाजिल सह कुरान सान खतर हिदायत इन चीजन पे ईमान थाव फिरिश्तन पे ईमान थावन जन्नतस पे ईमान थावन वो क्या यूता मतलब पथ गन चीजन पे ईमान कमजोर चीजन पे ईमान कमजोर ये ना जन्नतस पे ईमान तिम काम कर कि आसन पगह मतलब यह जिंदगी यह कैंचन दोहन जिंदगी यह 30-40 वरियन 70 वरियन जिंदगी युतुना कि बे कह कि ये लछस वरियस रोजान जिंद यमन 70 वरियन जिंदगी अम पे गन या तो जहन्नमस या गन जन्नतस दोन चीजन मज गन वह कम खतर करो पन पान तैयार गो ना कर पन पान जन्नत खतर तैयार इस बच्चे स्कूल पढ़ान अगर सह वरियस दरबदरी कर तमिस बनान रिजल्ट नान तमिस सह बनान जहन्नम सह दह सा बनान यम सा फेल नान गरिक सारी बोझ वदान सह बनान तमिस खतर जहन्नम मगर तमिस मास्टर त वन तमिस मोल मोज वन हो पढ़ कर मेहनत पगह ये पास गक अति गि खुश घर ती खुश गरिक बोझ ती खुश इथे पे इंसान मिसाल अगर यह 70 वरियन 60 वरियन मेहनत कर असल पे अल्लाह ताला काम कर रुच काम कर कंट्रोलस मज रोज पे मरने पे शाही पे मरने पे जन्नत गसन क्या कब्र पे शाही पे कब्र पे यम सात इंसान वह बद अमल यम सात इंसान बद अमल
तेल क्या तेल कर यमन दोहन ये ऐश यमन 7 वन पे वुम्ब्रि वादन वुम्ब्रि क्या जहन्नमस मज ना मौत ना जिंदगी ना मौत ना जिंदगी यह जहन्नमी दपे बह मरहा वह मगर तत मर न ये अगर कह शख्स कह हादसा गसान सह मरान मगर तत अगर तत्युक अजाब सह हमेशा खतर वह इंसानस ये सख्ती मसलन नमाज विज सख्ती रोजन विज सख्ती अगर सह सख्ती इंसान बर्दाश्त कर आखरतस खतर असल तब पे ऐश ऐश इसलिए मे वो तुम गोडनेथ कि ईमान जरूरी ईमान अथ सत तौहीद थवन जरूरी तौहीद गो कि अल्लाह ताला अकेला जान वहदहु ला शरीक जान तमिस वराय कह मांगुन तमिस वराय कह सजद कर तमिस वराय कह रुकू कर तमिस वराय कह खतर नियाज थवन यम सारी चीज जरूरी यम जन अस ईमानस मज यह सही सोचन इथे पे पे ईमान ये तकदीरस पे ईमान तकदीर गो कि अस सोचुन कि अल्लाह ताला यह कायनातस मज यह क्या गसन वोल तह अल्लाह ताला थोमुत लिखित अल्लाह ताला थोमुत अत पे ईमान थवन अम पे खास कर यम जन बुनियादी इबादत तिमन मज गोडनेथै तहारत यस यह तहारत अत मज वजू अत मज गुसल यम हेचिन यम चीज अत मज मसलन सानि कोर सानि माज या नश बेन तो अत मज कमी कि अस तगन तहारत कर तगन तहारत बमाने वजू तहारत गो वजू पेशाब कर यह पेशाब छलान तथ वन इस्तिंजा मगर पे मुकम्मल कर असल पे छलो बुथ तथ वन तहारत वन गो तहारत हेचुन गुसल कथ पे कर सह हेचुन इथे पे सान माजन बेन कोड़न इन कह दह रेतस मज आवर तम पे गुसल कर तम पे वुचन सह हेचुन सह कथ पे कर इथे पे कंस हमशेरस अमिस वच जवन अम पे 40 दोहन यह अमिस नमाज माफ इन दोहन अमिस अम पे गुसल कर वारियान इन चीजन हज पत गो यम चीज दीन अम खतर हेचुन हेचुन तो हेचन खतर कोशिश कर ये बाकी काम तगान बाकी चीज हेचन खतर बसान कह कूड़ चीज हेचन खतर गसान नश सज कम कर खतर हेचन ना तब दिमाग सारे दितमुत अल्लाह ताला ये तम सज कम हेच ये तम टॉप कम हेच ये तम बाकी कम हेच यह क्या हेचन लिहाजा यम चीज जरूरी अकीद पे तौहीद पे इबादत हेचन इबादत क्या इबादत मसलन नमाज नमाज खतर क्या जरूरी नमाज खतर जरूरी वजू हेचुन अच्छा नमाज खतर जरूरी गुसल अगर गुसल जरूरत आए सह गुसल कथ पे कर तम चीज हेचन वह मुस्तकबिलस मज वो कह प्रोग्राम गस इंशाल्लाह इथे पे वह रमजान इन वोल अत रमजानस मज तह लाइतुलाल कर मे वो तुम गोड़े कि यम सात रमजान यी सारे हंदन दिलन मज खुशी गई तो पे गत रमजानस कदर कर रमजानस कदर कर और अमिक दोह दरन और यम जन वह सान माज बेन यमन मज रेत तकलीफ अत रेत किस तकलीफस मज तिमन माफ यम रोज यमन योत मज बाकी कह रोज माफ कहें बाकी कहें ते रोज माफ वह नमाज अमिस कोड़ अत रेत किस तकलीफस मज पेवान यह अमिस दोहरावी कह यह अमिस नमाज दोहरावी यह अमिस कज़ा करें मगर रमजानस मज अगर अमिस 2 दह पे 3 दह पे यम अमिस दोहराव यम अमिस वापस अन कर ईद कर पे अमिस दह क्या यम अमिस कर्ज आसान मगर नमाज यूत अमिस गि अत दौरान सह नमाज पढ़ दोबारा सह अत अल्लाह ताला नरमी थमज वो अल्लाह ताला यह नरमी थमज सान खतर रुखसत थोमुत सान खतर कि अगर हसा दौरान तकलीफ अगर कंस जनान महनविस नमाज पे सह नमाज दोहरावी बे वन बह सह नमाज दोहरावी कह अगर रोज पेन तम दोहरावी अत क्या वजह हूँ क्या दोहरावन तो क्या दोहरावन क्या रमजान रोज अके लट वरियस मज इसलिए अत थोमुत अल्लाह ताला यम हसा दारी यह नमाज यह बार बार पेवन पढ़ यह बार बार पेवन पढ़ इसलिए अल्लाह ताला अत खतर थमज नरमी इथे पे तुम मसलन इस्लाम कन अरकान मज नमाज इस्लाम कन अरकान मज रमजान रोज इस्लाम कन अरकान मज ज़कात इस्लाम कन अरकान मज हज कज इस्लामिक अरकान पिलर्स यम जन इस्लामस मज यमन पे इस्लाम सोन दड़ित तम 5 ना अक गो कलम सह पान बे गई नमाज बे गई रोज बे गई ज़कात बे गो हज यमन मज ज़कात तो हज
सह छुनहٕ गरीब तबकस कहीं, गरीब तबकस छुनहٕ सह कहीं। पत्त क्या रूद अत्ति, पत्त रूद कलमह, नमाज तो रोज़। कलमह छु आसान गोड़े पोड़मुत, वहीं मा छु दोहरावुन, वहीं छ ज़ चीज़, वहीं छ नमाज बेय्य छ रोज़। अत्थ पेट्ठ ति छ करन लाय तुलाल। नमाज छ 5 वक्त पढ़न, रोज़ ति छ 30 दो थावन या 29 दो थावन। तो अमि पत्त छ ज़कात, मगर ज़कात मुतलिक छ ज़कात गژھِ आसٕنۍ फर्ज, तेली छ सा। अगर कٲnٛसि शख्सस सु तथ लायक आसि ज़कात लायक तो सु दी ज़कात। इथै पٲठि हजस लायक युस ति आसि तो सु गژھِ हजस खٲطرٕ। तो इथ पٲठि छ असि यिम चीज़ यिम इस्लामिक यिम छ हेचिन असि। असि वुचुन कि असि कमि सۭتۍ छ मुसलमान। मुसलमान वनो अस तेली पन्निस पानस येमि सात असि मुसलमानियतक यिम चीज़ आसन जरूरी। येतथ छ असि वारिया स्टूडेंट तोह मंज यिम जन स्कूल पढ़न छ। स्टूडेंट कमिस वनो, युस पढ़न आय ना, युस कुनि स्कूलस मंज दर्ज आसि, स्कूलस मंज दर्ज आसि। अगर कुनि स्कूलस मंज या दरसगाहस मंज कांह शुर छु दर्ज, अस वनो यह हसा छु स्टूडेंट, यह हसा छु पढ़न। कांह हेकि तमि वराय ति पढ़ित, बह छुस तथ इनकार करन। मगर स्कूलस मंज कमिस शुरिस छ दिवन यिन तो गसन, येमि तति फार्म आसि भोरमुत, येमि तति फार्म आसि भोरमुत, युस तति कंटिन्यू यी। अगर सु 5-8 दोहन बेहन छ तमिस छना खारिज सन करित। वहीं त्रयू तुम सह वहीं कुछ सात आसान कि दपन तुम खेवन वही कथ ना तह आसान नत असली शेड्यूल कि 5-7 दोहन अगर मुसलसल बच रोज गैर हाजिर तो वन कड़थी। यह बह मिसाल दिवन कि अगर कह मुसलसल कह नमाज त्राय या रोज़ त्राय गो सह अमि एडमिशन मज खत्म गसन, जिस तमिस एडमिशन ना इस्लामस मज सह अमि नश खत्म गसन। इत पे बच्चे गसन खत्म, इत पे गई खत्म। आव समझ, यम चीज़ जरूरी अत खतर। अच्छा अमि पे तुम जिम्मेदारी यम जन जना महनी तुम जिम्मेदारी पन्निस खानदान यह यह खानदानस मज तुम पन्निस खानदानस मज रोजन, तुम अत जिम्मेदारी। बहसीत कूड़ वुचो ऐसे मालिस माज जिम्मेदारी, मालिस माज रुत सलूक कर, कत पे वथुन कत पे बिहुन, माल सुन आलो बोजन माज हुंद आलो बोजन, रतिस मज इन सतन एहसान कर, इन सतन रुतर कर, यह जिम्मेदारी ऐसे बहसीत कूड़। बहसीत इथे पे बहसीत नीच वह गो फिलहाल कोड़े ब्रो कन बहसीत कूड़ जिम्मेदारी कि क मालिस माज सतन एहसान। अमि पे अगर कह कूड़ वन यह मैरिड आस खानदर कर तमिस पे बे जिम्मेदारी, तमिस खानदार सं जिम्मेदारी ना, तमिस अत वरियस मज कत पे रोज सा। गो यम सारे जिम्मेदारी इंशाल्लाह बोजो वक्तन फवक्तन बोजो कि इस्लामी तालीम क्या वन, इस्लाम क्या वन कि कत पे रोज वरियस मज, कत पे रोज गरस मज, कत पे रोज पन्निस महलस मज, यम सारे जिम्मेदारी बोजनी तो अत पे अमल तक कर। इथे पे यम सात वह कह बच्चा आसन वन तुम वन लक्चे कोड़ मगर ये कह यम जन बच्चे वाजन है तिमन जिम्मेदारी पन्न बच्चन तरबियत कर, तिमन जिम्मेदारी कि पन्न बच्चन करें तिम रुज तरबियत। पगह गन तिम रबस नश रटन तिम गन रबस नश रटन कहें क्या यह बोड़ बार जिम्मेदारी बोड़ बार नियामत। अगर कंसी अल्लाह ताला बच्चे दी, अगर कंसी सानि कोड़ सानि माजि या सानि बेन बच्चे दी अल्लाह ताला, अमिस बच्चस सत रुत सलूक कर। सारे खुद रुत सलूक क्या अमिस बच्चस खतर, अमिस गोड़ियत यथ पे अमिस सेहत ख्याल थवन, अस थवन अंत तालीम हूं ख्याल। यम सात सेहतस मज गड़बड़ बच्चस कमन कमन जायन गसान गसान प्रत कंस तमिस डॉक्टर नश बासान मतलब इस्लामाबाद मज फलान बच्चे डॉक्टर दपान सह असल कुछ सात पे रात यूत गन बच्चे सद इलाज खतर, कुछ सात पे रात यूत गन क्या सा बच्चे बेमार। मगर तुम वुचमुत कि बच्चे खराब बच्चे गसान बच्चे दरबदरी कर या अम सद खतर मा प्रिस्मे अल्लाह ताला, अम सद खतर मा प्रिस्मे अल्लाह ताला कि क्या नमिस बच्चस कह कंट्रोल कर। 24 घंटन सान बच्चे नचन ये महलस मज खास कर 24 घंटन अत मज सिर्फ 10 घंटन या 8 घंटन घर तो शोंगन सुबह वथान तो नान बे बह वन पन्न शुरन हूं तुहन शुरन हूं तम जन ये शुर तम तो अत मज मालिस माज जिम्मेदारी सठा जिम्मेदारी अमिस कि यह कर अमिस बच्चे सद खतर कोशिश कि अमिस गस मे रज तरबियत लगन, अमिस गम रुत अखलाक आसन। मगर सह कम सद हासिल, सह कम सद हासिल सया कम सद हासिल बहुत वन योत तुम बोजन योत ना अम खतर पेनस नीन, अम खतर पेनस नीन, अम खतर रात दह कुन कर, अम खतर यम सात मोज अमिस बच्चे सद खतर रात कित वथन अगर अम पेशाब कोर्मुत पान शोंगान अदरियरस पे बच्चस शावन खुशकस पे शावन
وۄنۍ تُہۍ تہِ چھِو بَچے وٕنہِ لۄکٹی بَچہِ تُہۍ تہِ ییٚلہِ لۄکٕٹۍ ٲسوٕ وۄنۍ آز چھو تُہۍ تھوڑا بَچہِ پَہَن گٔمژٕ تُہۍ تہِ ییٚلہِ ٲسوٕ لۄکٕٹۍ تُہٕنٛز موج ٲس أدرِیرَس پٮ۪ٹھ شۄنٛگان پانہٕ تُہۍ ٲسوٕ تھاوان اَصٕل جایہِ أمِس گوٚژھ آرام یُن ییٚلہِ یہِ أمِس جِسمٲنی آرام چھِ دِوان روٗحٲنی آرام کیٛازِ دِیَس نہٕ روٗحٲنی آرام چھُ أمِس رٕژ تربیت دِنۍ أمۍ سٕنٛدِ خٲطرٕ راتھ دۄہ کُنُے کَرُن اچھا اَمہِ پَتہٕ چھِ لُکھ وٕنکٮ۪نَس کوٗشِش کَران کہِ سون بَچہِ گوٚژھ پَرُن تَمہِ خٲطرٕ چھِ کوٗشِش کَران کہِ سون بَچہِ گوٚژھ اَصٕل سکوٗلَس گژھُن سون بَچہِ گوٚژھ یِتھ پٲٹھۍ گژھُن مگر اَمہِ پَتہٕ چھُ بیٛاکھ پہلوٗ چھُ یہِ کہِ سٲنۍ یِم زَن وٕنکٮ۪نٕکۍ لُکھ چھِ یِم چھِ صرف دِوان دُنیٲوی تعلیٖم بَچَن صرف دِوان دُنیٲوی تعلیٖم مطلب گوٚو مثلاً أمِس چھُ میتھ ہیٚچھُن أمِس چھُ اِنٛگلِش ہیٚچھُن أمِس چھُ کانٛہہ چیٖز ہیٚچھُن مگر اَتھ سۭتۍ سۭتۍ چھِ أمِس دیٖنی تعلیٖم ضروٗری دیٖنی تعلیٖم تہِ چھِ أمۍ سٕنٛدِ خٲطرٕ ضروٗری أمِس گژھِ پَگاہ پَتہ روزُن بہٕ کٔمۍ چھُس پٲدٕ کوٚرمُت مےٚ کُس چھُ رۄب میون رسوٗل کُس چھُ أمِس گژھِ یِمن چیٖزَن ہُنٛد تہِ آسُن پَتہ أمِس گژھِ پَتہ آسُن یِمن چیٖزَن ہُنٛد اگر أسۍ کٲنٛسہِ بَچَس وَنو وَن سا سٲنِس پیغمبرس کیٛاہ چھُ ناو تقریٖباً آسہِ نہٕ پَتہٕے یِتھَے پٲٹھۍ وَن سا سون أسۍ کٔمِس چھِ عبادت کَران اللہ تعالیٰ چھُنہ مگر کَران چھا کِنہٕ کِہیٖنۍ نہٕ کَرٕنۍ چھِ کیٛازِ تٔمۍ اللہ تعالیٰ ہَن ووٚن اَسہِ دوٚپُن یا ایُہن ناسُ اعبُدوٗ رۄبَکُم اے لوٗکو مےٚ پنٛنِس رۄبَس کٔرِو عبادت الذی خلقکُم ییٚمۍ ہسا تُہۍ پٲدٕ کٔرنو ییٚمۍ تۄہہِ گوٚو أسۍ چھِ پانَے آمٕتۍ کانٛہہ چھا کانہِ پھوٚٹمُت کانٛہہ چھا کُنہِ جایہِ آمُت گوٚو أسۍ چھِ تٔمی رۄبَن پٲدٕ کٔرمٕتۍ اَوَے چھُ اَسہِ اللہ تعالیٰ وَنان میٛٲنۍ عبادت کٔرِو تہٕ یِم سٲری چیٖز چھِ اَسہِ ہیٚچھِنۍ اَمہِ پَتہٕ چھِ أمِس ہیٚچھِنۍ اخلاق کیٛاہ چھِ اخلاق ہیٚچھِنۍ گۄڈٕنٮ۪تھ کیٛاہ وَنیو مےٚ گۄڈٕنٮ۪تھ کیٛاہ چھُ ہیٚچھُن خوشبوٗ گۄڈٕنٮ۪تھ کیٛاہ چھُ ہیٚچھُن گۄڈٕ چھُ ہیٚچھُن عقیٖدہ اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ ایٖمان رسوٗلَس پٮ۪ٹھ ایٖمان یِم چیٖز جنتَس پٮ۪ٹھ جہنَمَس پٮ۪ٹھ ایٖمان اَمہِ پَتہٕ چھِ ہیٚچھِنۍ عباداتَن منٛز چھِ نٮ۪ماز عبادتَن منٛز چھُ سُیام روزٕ زکات وغیرہ چھُنہ اَمہِ پَتہٕ چھُ اخلاق گوٚو اَصٕل عادت وٕچھِو اخلاقن منٛز چھُ یِوان صبر یہِ صبر چھُ ہیٚچھُن یِتھ پٲٹھۍ تُہۍ بَچہِ سٕنٛدِس معاملَس منٛز چھُ صبر کَرُن اللہ تعالیٰ چھُ وَنان صبر کٔرِو بہٕ چھُسو تۄہہِ سۭتۍ صبر چھُ کَرُن اَتھ صبرَس چھُ رُت پھل آسان اَتھ صبرَس چھُ آسان پَتہٕ میچھر مگر گۄڈٕ چھُ اِنسانَس کُنہِ چیٖزَس پٮ۪ٹھ صبر پٮ۪وان کَرُن چاہے گَرَس منٛز سختی آسیا غُربت آسیا کُنہِ چیٖزٕچ کانٛہہ کٔمی آسیا اَتھ منٛز چھُ سٲرسٕے منٛز صبر پٮ۪وان کَرُن اگر کانٛہہ تۄہہِ منٛز مطلب میریٖڈ چھُ تٔمِس چھِ گَرَس منٛز کُنہِ چیٖزٕچ کٔمی تَتھ چھُ صبر کَرُن تھپھ چھَنہٕ دِنۍ نہ چھُ وۄٹہٕ تُلنہِ ہاے خۄدایو پھلٲنۍ بَنٲے 2 پور مکان تہٕ مےٚ روٗد بَناونَے تہِ چھُنہٕ کَرُن صبرٕ سان چھُ پَکُن اَتھ صبرَس چھُ اللہ تعالیٰ پَتہٕ رُت پھل دِوان یِتھَے پٲٹھۍ چھُ بیٚیِس اکھ أکِس سۭتۍ رٕتۍ پٲٹھۍ پَکُن یِم چھِ اخلاق یِم چھِ اَسہِ ہیٚچھناوان اِسلام کہِ اکھ أکِس سۭتۍ پٔکِو رُت ہمسایَس سۭتۍ پٔکِو رُت پنٛنِس گَرَس منٛزٕے پٔکِو گۄڈٕنٮ۪تھ رُت اکھ أکِس سۭتۍ پنٛنِس گَرَس منٛز کٕم نفر چھِ آسان اَتہِ چھُ آسان اَسہِ مول موج چھِ آسان بوے چھُ آسان بیٚنہِ چھِ آسان یِتھَے پٲٹھۍ نۄش چھِ آسان درٛوج چھُ آسان ہیٚہرباب چھُ آسان ہَش چھُ آسان یِمن سارنٕے سۭتۍ چھُ رٕتۍ پٲٹھۍ پَکُن ییٚلہِ أسۍ رُت پٲٹھۍ پَکو أسۍ بَناوو پَنُن گَرٕ جنت سون گَرٕ بَنہِ نَتہٕ کیٛاہ چھُ آسان سٲنِس گَرَس منٛز اَسہِ چھُ باسان گَرٕ جہنم ییٚلہِ کُنہِ قٕسمٕچ کانٛہہ کٔمی چھِ آسان گَرَس منٛز کُنہِ قٕسمٕچ کانٛہہ جگڑٕ چھُ آسان گَرَس منٛز تیٚلہِ چھُ آسان سُہ گَرٕ جہنم اِنسان چھُ دَپان بہٕ گژھٕے نہٕ اور اَتھ گَرَس منٛز چھا کِنہٕ نہ بہٕ ما چھُس غلط وَنان اِسلیے اکھ أکِس سۭتۍ چھُ رٕتۍ پٲٹھۍ پَکُن یہِ چھُ اَسہِ اِسلام ہاوان کیٛازِ یِژٕے ہن چھَنہٕ کٲفی کینٛہہ کہِ أسۍ تھاوو اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ ایٖمان جنتَس پٮ۪ٹھ جہنَمَس پٮ۪ٹھ ایٖمان مگر یَپٲرۍ آسو أسۍ بد اخلاق یَپٲرۍ آسو سانیو اخلاقو سۭتۍ آسن لُکھ ژَلان ساروی کھۄتہٕ بدتریٖن شخص چھُ سُہ شخص کہِ اگر تٔمِس وٕچھِتھ لُکھ آسن ژَلان کیٛاہ آسن تٔمِس وٕچھِتھ آسن لُکھ ژَلان مثلاً اگر سُہ اورٕ آسہِ کھسان بہٕ آسہٕ وَسان یورٕ بہٕ دَپہٕ وٲے مےٚ گٔژھ نہٕ أمِس کُن نظر پیٚنۍ کِہیٖنۍ کیٛازِ یہِ ہسا چھُ بَڑٕ بد اخلاق اِنسان أمِس کُن وٕچھِتھ آسہٕ بہٕ ژَلان یہِ چھُ ساروی کھۄتہٕ بدتریٖن شخص بیٛاکھ بد اخلاق گوٚو سُہ ییٚمِس لُکھ کَرن سلام مگر تِم آسن دَپان کہِ أسۍ گٔژھۍ اَندِ شَرٕ نِش بَچِنۍ پَتہٕ آسہِ نہٕ سۄ نَتہٕ آسہِ نہٕ سۄ عزت احترام کَران کینٛہہ مگر سلام آسہِ نَس کَران اَمہِ غرضہٕ خٲطرٕ کہِ یہِ ہسا چھُ خراب اِنسان یہِ کیٛاہ سا واتہِ تکلیٖف گوٚو اکھ أکِس سۭتۍ چھُ رُت معاملہٕ کَرُن تہٕ اگرے کانٛہہ پرٛابلِم آسہِ تَتھ خٲطرٕ چھُ صبر کَرُن یِتھَے پٲٹھۍ چھُ بیٛاکھ صفت اکھ عفت پاک دامنی تھاوٕنۍ کورٮ۪ن خٲطرٕ پاک دامن روزُن پنٛنِس عزتس رٲچھ کَرٕنۍ پنٛنِس عزتس نہٕ لَتہٕ مۄنٛڈ کَرٕنۍ پنٛنِس عزتس نہٕ مطلب سُہ کُنہِ طریٖقہٕ کانٛہہ بے عزتی کَرٕنۍ کیٛازِ اَمہِ سۭتۍ چھُ پَنُن خاندان تہِ یِوان منٛدچھاونہٕ
مول موج یِوان منٛدچھاونہٕ ییٚمہِ ساتہٕ کانٛہہ تہِ غلطی گژھِ کٲنٛسہِ کورِ کٲنٛسہِ لٔڑکَس اِفت پاک دامنی منٛز اَمہِ سۭتۍ چھُ سورُے گژھان پَتہٕ علم غلم چھُ گژھان سٲرسٕے ییٚمہِ ساتہٕ نہٕ اِنسانَس أمِس کورِ مٔہنوِس آسہِ نہٕ اِفت پاک دامنی آسٮ۪س نہٕ حیا آسٮ۪س نہٕ بے حیا آسہِ بے منٛدَش آسہِ یہِ چھِ سٲرسٕے خاندانَس خٲطرٕ کیٛاہ منٛدَش سٲرسٕے گامَس خٲطرٕ منٛدَش ییٚمہِ ساتہٕ کُنہِ گامَس منٛز کانٛہہ قٕصہٕ چھُ گژھان یُتھ تَتیُک گام چھا یِوان منٛدچھاونہٕ اوترٕ گوٚو ہاپت ناڑَس منٛز ہوتہِ قٕصہٕ اکھ تَتیُک گام آو سورُے آو منٛدچھاونہٕ تَپٲرۍ یِتھَے پٲٹھۍ چھِ نِت نَیے قٕصہٕ چھِ گژھان واریاہَن جایَن چھِ گژھان قٕصہٕ تِم ییٚمہِ سۭتۍ علاقہٕ چھُ یِوان منٛدچھاونہٕ پَتہٕ چھُنہٕ بَنان نٮ۪برٕے نیرُن پَتہٕ دَپان ہے نہ ژٕ گوٚکھ تَمی گامُک ییٚمہِ گامکیو یِتھ پٲٹھۍ کَریو اَتہِ چھُ گژھان پَتہٕ گام بَدنام اِسلیے چھِ یِتھ پٲٹھۍ یِم چیٖز چھِ تھاوٕنۍ خیالَس منٛز کہِ اَسہِ کیٛاہ کیٛاہ چھُ کَرُن مےٚ ؤنۍ تُہۍ صرف تِم بِلکُل ٹِٹ بِٹسَس منٛز ووٚن مےٚ نَتہٕ اگر أسۍ یِمَن منٛز الگ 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 وَنو أسۍ تیٚلہِ لَگہِ اَسہِ واریاہ ٹایم مثلاً یِہوٚے پاک دامنی کورِ کِتھ پٲٹھۍ پَزِ پاک دامن روزُن پاک دامن کیٛاہ گوٚو پاک دامن گوٚو پنٛنِس عزتَس رٲچھ کَرٕنۍ غلط پٲٹھۍ نہٕ پَکُن بے راہ نہٕ پَکُن بے راہ رٔوی نہٕ کَرٕنۍ دوستی نہٕ لگاوٕنۍ کٲنٛسہِ سۭتۍ ہنٛگہٕ تہٕ منٛگَس پٮ۪ٹھ چھُنہ یِم چیٖز چھِ سٲری غلط اَمہِ سۭتۍ چھُ سون خاندان یِوان منٛدچھاونہٕ یِتھَے پٲٹھۍ چھِ پٔزۍ یور بَنُن امانت دٲری یِتھَے پٲٹھۍ چھُ تکبُر نِش بَچُن کِبرٕ نِش بَچُن گُمنٛڈ نِش بَچُن یِم سٲری چھِ اخلاق یِم اخلاق چھِ ضروٗری سانہِ خٲطرٕ اگر دیٖن خبر کوتاہ اَتہِ آسہِ نہ نٮ۪مازِ گُزار خبر پَتہٕ آسہِ بد اخلاق تٔمۍ سٕنٛز عبادت چھَنہٕ لگان کُنی تٔمۍ سٕنٛز عبادت چھَنہٕ کُنی لگان دیٖنَس سۭتۍ سۭتۍ چھُ اخلاق ضروٗری اِسلیے تِم اخلاق تہِ کَرو أسۍ حٲصِل یِتھَے پٲٹھۍ چھِ ضروٗری کہِ یۄس زَن سٲنۍ موج یا سٲنۍ بیٚنہِ یا سٲنۍ کوٗر أمِس گژھِ پَتہ آسٕنۍ مےٚ کٕم حقوٗق چھِ مےٚ کٕم حقوٗق چھِ مٲلِس ماجہِ ہٕنٛدۍ کیٛاہ حقوٗق چھِ مےٚ خانٛدار سٕنٛدۍ کیٛاہ حقوٗق چھِ مےٚ یِم گژھن حقوٗق پَتہ آسٕنۍ ییٚلہِ نہٕ اَسہِ یِم حقوٗقٕچ پَتہ آسان پَتہٕ چھِ سانٮ۪ن گرن منٛز فِتنہٕ وۄتھان تَتھ چھُ آسان وجہ یِہوٚے لا علمی أسۍ چھِ دَپان ہے بہٕ کیٛازِ کَرٕ یہِ کٲم نہ یہِ چھےٚ یی نہٕ میٛٲنۍ کٲم نَتہٕ چھُ حقوٗقن پٮ۪ٹھ چھُ أمِس وٕچھُن کہِ مےٚ کیٛاہ چھِ خانٛدار سٕنٛدۍ حقوٗق خانٛدار وٕچھِ خانٛدارنہِ ہٕنٛدۍ حقوٗق کیٛاہ چھِ مےٚ یِتھَے پٲٹھۍ وٲجبات کیٛاہ چھِ مےٚ فرٲیض کیٛاہ چھِ مےٚ یِم سٲری چھِ ادا کَرٕنۍ تہٕ خاص کر یُس زَن لاسٹَس پٮ۪ٹھ وَنہٕ بہٕ سُہ گوٚو کہِ مُسلمان کورِ چھُ تھاوُن پردٕ کیٛاہ چھُ تھاوُن پردَس منٛز چھُ روزُن بے پردٕ چھُنہٕ نَژُن بے پردٕ چھُنہٕ نَژُن کینٛہہ بے پردٕگی چھُ اِسلامَن گۄڈنٮ۪تھٕے حرام کٔرمٕژ دوٚیِم چیٖز چھُ کہِ بے پردٕگی سۭتۍ کیٛاہ چھُ گژھان بے پردٕگی سۭتۍ چھُ پَتہٕ اِنسان بد چلان بَنان ییٚلہِ بد چلان بَنیو گوٚو خاندان مشکوٗک ییٚلہِ خاندان گوٚو مشکوٗک پگاہ زَن آسہِ کُنہِ جایہِ کورِ کَرُن تَتہِ چھُنہ أمۍ سُنٛد گۄڈنٮ۪تھٕے یِوان یہِ کِژھ چھِ معلوٗم چھُنہ کران کَران کِنہٕ نہ ییٚمہِ ساتہٕ کورِ مٔہنِوِس کَرُن چھُنہ آسان تَمہِ ساتہٕ کیٛاہ چھِ وَنان أسۍ ہے پھلٲنۍ جایہِ چھُ اَسہِ یِتھ پٲٹھۍ کَرُن تِم چھِ پِرٛژھان کٲنٛسہِ تہِ عارض غٲرَس چھِ تِم پِرٛژھان ہے پھلٲنۍ جایہِ کیٛاہ سا چھُ مےٚ کَرُن یہِ ہسا یہِ نیٚچوِس ژٕ وٕچھ سا کوٗر کِژھ چھِ وۄنۍ ییٚلہِ کوٗر آسہِ ییٚتہِ اللہ تعالیٰ رٔچھِنۍ داغدار کوٗر زَن آسہِ ییٚتہِ فحٲشی پٲٹھۍ پَکان تٔمِس گژھِ نہٕ یَتھ منٛز نِکاحس منٛز گژھِ نہٕ أمِس پرٛابلِم اِسلیے یِم پرٛابلِم چھَنہٕ تھاوٕنۍ پانَس تہٕ ہمیشہِ چھُ تھاوُن پردُک لحاظ چھُ تھاوُن زِٹھۍ سُنٛد لحاظ چھُ تھاوُن یِتھَے پٲٹھۍ چھُ مطلب صبر کَرُن یِتھَے پٲٹھۍ چھُ مطلب پوٚز وَنُن نٮ۪مازَن ہُنٛد چھُ خیال تھاوُن تہٕ یِتھَے پٲٹھۍ یِم چیٖز مےٚ تۄہہِ ؤنۍ یِم سٲری چیٖز چھِ ضروٗری اگر مےٚ تۄہہِ کانٛہہ غلط کَتھ آسہِ ؤنمٕژ تہٕ سۄ ؤنۍزیو مےٚ تُہۍ ییٚتھی کہِ مےٚ ما ؤنۍ کانٛہہ غلط کَتھ ٹھیٖک چھا تہٕ یِتھ پٲٹھۍ چھُ اِنشاء اللہ اگر وۄنۍ مُستقبِلَس منٛز بیٚیہِ تہِ کُنہِ ساتہٕ اَسہِ گوٚو پرٛوگرام تہٕ تَمہِ ساتہٕ بُلاوہو تُہۍ أسۍ بیٚیہِ تہٕ اَسہِ کوٚر اَمہِ موٗجوٗب کہِ یَتھ منٛز کوٚر اَسہِ یِمو زبردست زور دوٚپُکھ نہ مستوٗراتَن خٲطرٕ تھٲیِو تُہۍ اَکھ پرٛوگرام تہٕ ییٚمہِ سۭتۍ تھوڑا زٲنیاب چھِ گژھان سانہِ کورِ سانہِ ماجہِ بیٚنہِ چھِ گژھان زٲنیاب تہٕ آز کَرو أسۍ اِنشاء اللہ